काछे में बरसातुनि ऐं नयूं वही अचण सबबि 4 यूनियन काउंसिलनि जे सवे ॻोठनि जो 4 ॾींहनि खां ज़मीनी राब्तो कटियल आहे, जॾहिं त ज़िले इंतिज़ामिया रोड रस्तनि जी बहाली लाइ के क़दम नाहिनि खंया, जंहिं करे हज़ारे माण्हू सख़्त परेशान आहिनि। टंडो रहीम ख़ान जे रिपोर्टर इमदाद लाशारी मूजिबि काछे में बरसातुनि सबबि नई गाज समेत मुख़्तलिफ़ नयूं वही आयूं आहिनि, जंहिं करे टंडो रहीम ख़ान समेत 4 यूनियन काउंसिलनि जा ज़मीनी राब्ता कटियल ऐं रस्ता बंदि आहिनि। उन करे हज़ारे माण्हू शहरनि ॾांहुं अचु वञु लाइ शदीद मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। ॿिए तरफ़ ज़िले इंतिज़ामिया तोड़े सिंध सरकार 4 ॾींहं गुज़रण बावजूदि मामले खां लातालुक़ बणियल आहिनि। काछे जे सवे ॻोठनि जा रहवासी भलारे महीने में पंहिंजे इलाइक़नि ताईं महदूद थी विया आहिनि। बीमार माण्हुनि खे इलाज लाइ शहरनि ॾांहुं पिणु मुंतक़िल नथो करे सघिजे, जॾहिं त रोड रस्ता बहाल न थियण करे सरकारी अस्पतालुनि ऐं स्कूलनि में अमलो पहुचणु नामुमकिन बणियल आहे। आदमशुमारी कंदड़ अमलो पिणु माण्हुनि जी ॻणप करण खां क़ासिर आहे।